ये हमनी के नया घर जी। अच्छा ये अरे त मैं जीराऊ रा गोड़ लगत नहीं। गोड़ा खुश तनी रही, बाबूजी। खुश रही। ए बाबू तोर जीजा आइल बन। अरे पा हो न दीदी यार गोड़ लागत नहीं हमरा खातिर निकाल लेल बनी। खुश रही लीरो खातिर मिठाई या कपार के बन जाए एक सेट। अरे बेटे फेरा ते खाली ले ही के फेरा में रहत रे इनी के बुझात के पाहुन आइल बन त जा कौन तर पानी उनी पियाई। अच्छा जाए दी लइका बानी। काई लइका बा सरवा जो जल्दी लेके जो अंदर। ई कुशन घर बेकारा पहुंच तो पाका प्लस्तर हलाई लिखे। आई भोसड़ी कहले कि हम टाइसे में सुती ना। ए ही देने आई तो हां पाहुन कोने सूते पर के व्यवस्था कहां बाटे? ए जो खटिया डाल तने सुत जल जी। आ पंखा उखा? पंखा मारी पूरा हवा जे है ना जे निमल है सब के हमने के ये सुतिला जा। अच्छा ठीक बा जाई खाट लेके आई। ई क्वेश्चन तनी घर बाटे साला ओइसन घर में तनी के माल के रहली सन आ तेउ या बा डिंग हां के से हमर होइसन घर बाटे। ज्यादा बोली मत जिसन घर बा वैसन के मेनू रख हमरा उरा खातिर कहां ले टाइस मारल हम जाई चुपचाप बाबूजी भी बैठी। अच्छा ठीक बा जाते बानी। अरे त मैं उठ गई नी। हां बाबूजी। अरे बाबू हाँ बाबूजी ले जो तनी पाहुन के मैदान में फिरे ले आओ। चली। अच्छा कहां जाएगा बेटा मैदान फिरे? खेत के आरी खेत के अरे बे मारा लेकिन गांव घर के आदमी देखी का कही कि फलाना के हितना ताके खेत में मैदान फिरता वन। कौन मादर चोदो बोली गजीब रे बात करतै नु पूरा गांव में पहुंच तो पैखाना बा कोनो करे हित न तावलन तो जालन बधारिए मैदान फिरे लिया जरे बाबू। चली खेते में कैसे घरे घरे लाइटिंग रहो सब तो लाइटिंग पास भइल 100 रुपया के मेहरारू के अपन गहना बनाता या कोनो लहंगा किन तटे। चली खेते में लोटा कहां बा?